सैयदना अबू हुरैरा रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमाइनि था हिकु भेरे अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ख़िदमत में हिकिड़ो शख़्स हाज़िर थियो। नबी जो मेहमान हुयो, मोहम्मद जो मेहमान हुयो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। मेहमान जे आयो, मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजे घर न्यापो कनि था। वञ मुंहिंजे घरां पुछी आ त घर में छा पियल आहे, खाइण लाइ पीअण लाइ का शइ हुजे त घरां खणी अच त आउं महिमान खे खारायां, महिमान जी मेज़बानी कयां। अल्लाह अकबर। वञण वारो वञे थो, घरां पुछा करे थो, ॾियो ख़बर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मूंखे मोकिलियो आहे, घर में का खाइण लाइ शइ मौजूदु हुजे, पीअण लाइ का शइ मौजूदु हुजे त मूंखे ॾियो, मोहम्मद रसूलुल्लाह जो महिमान आयो आहे, उनखे ॾियणो आहे, उनजी मेज़बानी करणी आहे। घरां जवाबु मिले थो, वञी चह मुंहिंजे सुहिणे मोहम्मद रसूलुल्लाह खे, ए अल्लाह जा रसूल, घर में पाणीअ खां सवाइ कुझु बि कोन्हे, पाणी पियो आहे, कुझु बि कोन्हे, गुरबत अॼु हूंदे सूंदे बि असां महिमान खे हथु ॾियण लाइ तयारु कोन आहियूं, किथे चाह न पियारणी पवे, किथे ॻीची में न पइजी वञे। अल्लाह जा बानो, हदीसूं पढ़ो, क़ुरान जो मुतालो कयूं, हदीसुनि जो मुतालो कयूं। शरीयत असांखे बार बार इहा दर्स ॾिए थी, बार बार इहा नसीहत करे थी, अल्लाह जा बानो महिमान जी इज़त कयो। अमीरनि खे दावतूं ॾेई करे पंहिंजे तॾे ते घुरायूं था, क़िस्म क़िस्म जा ताम खारायूं था, पर मजाल कंहिं ग़रीब मिसकीन खे पाणीअ जो गिलास पियारियूं, मजाल कंहिं यतीम छोरे खे अस्सलाम वालेकुम करे हथु ॾियूं, मजाल कंहिं यतीम न्याणीअ ते शफ़क़त जो हथोड़ो रखूं, मजाल असां मुस्लमाननि जे मथां, असीं आहियूं मुस्लमान, मुहम्मद रसूलुल्लाह जा उम्मती था सॾ आहियूं, पर मजाल जो कंहिं बेवा औरत खे रमज़ान जो राशन वठी ॾियूं। तव्हांजे ॻोठ में ईमानदारी सां ॿुधायो, घणियूं बेवाऊं आहिनि? कॾहिं पुछोसीं कंहिंखां, अमड़ ॾे ख़बर तोखे कंहिं शइ जी ज़रूरत त कान्हे का? अल्लाह जा बानो, तव्हांजे ॿरपियनि ॾियण सां न की खुटी तव्हां पवंदो, न की अमीर हू थी वेंदी। तव्हांजा ॿरपिया ख़र्च करण सां हुन जो 3 वक़्त जो पेट भरिजी वेंदो, 3 वक़्त जो गुज़र थी वेंदो, ऐं उन जे बदिले तव्हांखे जेके दुआऊं मिलंदियूं, अल्लाह अकबर, तव्हांखे हींअर यकीन कोन थींदो, हींअर अहसासु कोन थींदो, जेॾीमहिल क़यामत जे ॾींहुं यौम यफ़िरुल मर्उ मिन अख़ीह, जेॾीमहिल भाउ खां भॼंदो, पीउ पुट खां भॼंदो, माउ धीउ खां भॼंदी, क़यामत जे ॾींहुं केर बि कंहिंजो कोन हूंदो, केर बि कंहिंखे कमु कोन ईंदो। ओॾी महिल असांखे अहसासु थींदो, काश दुनिया में आउं यतीम छोरे ते शफ़क़त जो हथड़ो रखां, काश उन वक़्तु आउं बेवा खे को राशन वठी ॾियां, को कुझु ख़र्च पाणी करायांसि। ओॾी महिल उन्हनि दुआउनि जो असांखे ज़रूरतूं पवंदियूं, जेॾी महिल उहे दुआऊं असां ॾे हूंदियूं ई कोन। सैयदना अबू हुरैरा फरमाइनि था, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे घरां न्यापो आयो, घर में पाणीअ खां सवाइ कुझु बि कोन्हे। सैयदना अबू हुरैरा फरमायो, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ऐलान कयो, अॼु केरु आहे जेको मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे महिमान जी मेज़बानी करे? केरु आहे? अल्लाह अकबर। सैयदना अबू हुरैरा हथ मथे था कनि। हीउ अबू हुरैरा उहो अथव जेको बुख जे करे बेहोश थी वेंदो हो, पाड़े वारा चवंदा चरियो आहे, हिन खे दौरा था पवनि, बुख हुई, गुरबत हुई, पर पोइ बि हथ मथे के चई, अल्लाह जा रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, तव्हांजे महिमान जी मेज़बानी आऊं कंदुसि। महिमान खे घर वठी आयो, पंहिंजी घरवारी खे थो चवे, ॾे ख़बर घर में छा पियल आहे? चए थी, ॿारनि जो थोरो खाधो पियल आहे, ॿियो कुझु बि कोन्हे, जेको कुझु पियल आहे सो ॿारनि लाइ रखियो अथमि, ॿारनि खे खाराईंदसि, जेके राति जो सुकून सां सुम्हंदा। अबू हुरैरा चए थो पंहिंजी ज़ाल खे, अल्लाह अकबर, उन्हनि औरतुनि ते बि मुंहिंजो ईमान क़ुर्बान, अल्लाह अकबर। अबू हुरैरा चए थो, ए मुंहिंजी घरवारी, ॿारनि खे रिझाए रांदीका ॾेई सुम्हारे छॾ, अॼु ॿारनि जो खाधो हिन मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे महिमान खे खाराइणो आहे। अॼु ही नबी जो महिमान, मूं अबू हुरैरा ग़रीब मिसकीन जे घर आयो आहे, नबी जे महिमान जी मेज़बानी अॼु अबू हुरैरा कंदो। ग़रीब मिसकीन आहे, यतीम आहे, महिमान आयो, घरवारी ॿारनि खे रिझाए सुम्हारे छॾियो, जेको थोरो घणो खाधो पीतो हुयो खणी आई। अबू हुरैरा चयो, अल्लाह जी बानी, जेॾीमहिल तूं महिमान जे साम्हूं खाधो खणी अची न, हिकिड़ो कमु कजां, इहो जेको ॾीओ ॿरे पियो न, मेणबत्ती जेका ॿरे पई, जेका रोशनी ॿरे पई न बाहि जे ज़रिए,
महिमान जे साम्हूं जंहिं खाधो खणी अची त इन रोशनीअ खे विसाए छॾिजां, इन मेणबतीअ खे इन ॾीए खे विसाए छॾिजां। ऐं पाण ॿई महिमान सां गॾु वेहंदासीं ऐं पाण बि ईअं पिया थांवनि में हथ हणंदासीं जीअं महिमान खे लॻे ऊंधाईअ में त इन महिमान सां गॾु इहे मेज़बान बि खाइनि पिया। अबू हुरैरा बि महिमान सां गॾु मानी खाए पियो, पर मानी थोरड़ी, खाधो थोरड़ो हुयो। इन जे करे इहा चाल तूं हलजां, इहो तरीक़ो तूं कजां जीअं महिमान खे लॻे असां बि मानी खाऊं पिया। ईअं ई थियो। संदुनि घर वारी मेणबती विसाए छॾी, ॾीओ विसाए छॾियो, महिमान खाई पी ढो कयो महिमान सां गॾु। अबू हुरैरा उनजी घर वारी ईअं ई थांवनि में हथाया पिया, जीअं लॻे त मानी खाइनि पिया। ग़रीबी मिसकीनी ही बुख ते पंहिंजनि बचनि खे सुम्हारे छॾी। अॼु पुछां थो, ईमानदारी सां ॿुधायो, तव्हांजे घर में महिमान अचे ऐं खाइण लाइ सिर्फ़ु कुझु थोरो अटो पियल हुजे, हिकिड़ी ॿ खजी पियल हुजे, तव्हांजो नंढड़ो मासूम दादुलो पुटु हुजे, ऐं पुछां थो यकीन सां ईमानदारी सां ॿुधायो, तव्हां पाण खाईंदव, महिमान खे खाराईंदव या पंहिंजे दादले पुट खे खाराईंदव? ऐं चवां थो सभिनी जो जवाबु इहो हूंदो आहे पंहिंजे पुट खे खाराईंदुसि। उनजा बच्चा अबू हुरैरा जा बुख ते सुम्ही पिया। अबू हुरैरा संदुसि ज़ाल बि बुख ते राति गुज़ारे सुम्ही पिया, महिमान खे ढो कराइनि। जेॾी महिल सुबुह थिए थी आया, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हाल पुछो, ॾियो ख़बर मुंहिंजे महिमान जी मेज़बानी अबू हुरैरा कई कोन कई? अबू हुरैरा सॼो वाक़ियो ॿुधाए थो। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुस्कुराए करे चवनि था, तुंहिंजे अबू हुरैरा तुंहिंजे हिन अमल ते रब ताला सतनि आसमाननि खां मथे अर्श अज़ीम ते मुस्तवी जेको तुंहिंजो रब आहे, तुंहिंजो ख़ालिक आहे, तुंहिंजो इहो अमल ॾिसी करे तुंहिंजे ख़ुदा मुस्कुरायो। महिमान जी इज़त कयूं, न की भरियूं ॿधी असां महिमान खे ॾींदासीं, न की महिमान असांखे भरियूं ॿधी ॾींदो। ही इज़त करणी आहे। हिन इज़त सां, हिन मोहबत सां असांजो ख़ुदा असांखां राज़ी थिए थो। मुंहिंजो हिते अचण जो मक़सदु, तव्हांजो पंहिंजो कमकार सीड़ाए हिते अचण जो मक़सदु छा आहे? अलाह जी रज़ा। 5 वक़्त असां पंहिंजो कमकार सीड़ाए बचनि ॿारनि खे, कारोबार खे, मज़ूरीअ खे, गुॾनि खे छॾे करे असीं अलाह जे घर में अचूं था। वक़्तु सीड़ाए असां हिते 4 रकातूं 2 रकातूं 3 रकातूं पढ़ूं था। ईमानदारी सां ॿुधाए असांजो मक़सदु छा हूंदो आहे? छा हिन मस्जिद में असांखे भरियूं भरी थियूं मिलनि छा? न, नियत असांजी इहा हूंदी आहे